जिहाँ सत्य के होवत हे। 1 दिसंबर से हमन ह गुरु पर्व के रूप में मनाथन। सब समाज के मिल के एक मीटिंग करिस, मीटिंग करके ये सोचिस कि सर्व समाज के एकता के लिए खरोरा राजीव नगर गद्दी धाम से 1 तारीख से पद यात्रा निकाल के 4 तारीख के गिरौदपुरी पहुंचिस। आज आप ला छोटे से उदाहरण देना चाहत हव। मोर जैसे इंसान जो एसी से अउ जगह जगह हमन जैसे आत रहेन 110 किलोमीटर में, हर जगह, हर 5 किलोमीटर, 10 किलोमीटर में पूरा सर्व समाज मन मिल मिल के हर जगह स्वागत करिस हमर मन के पद यात्रा के। जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखव सीजी भास्कर। आज मैं ह रायपुर राजधानी ले लगभग 150 किलोमीटर दूर आए हवं। छत्तीसगढ़िया लोगन मन के आस्था के केंद्र, सतनामी समाज के आस्था के केंद्र, या कह सकत हन प्रत्येक छत्तीसगढ़िया रहवासी के आस्था के केंद्र गिरौदपुरी के जैतखाम म भैया मन जो खड़े हावे, ए मन लगभग 110 किलोमीटर पैदल चल करके एक संदेश देत हावे। का संदेश देत हावे, आज ओमन का कारण लिए खड़े हावे और काबर इतना दूर चल करके का संदेश ला बताना चाहते, ए मन कना जानबो, पूरा बात करबो, चलते मन कना। भैया, का नाम है आप मन के? वेदराम मनहरे। भैया, मतलब का जरूरत पड़िस आप मन ला इतना दूर पदयात्रा करे, बता सकत हो? पूरा छत्तीसगढ़ के जतका भी समाज है, जैसे गुरु घासीदास बाबा जी के पर्व चालू होथे 1 दिसंबर से, हमन ह गुरु पर्व के रूप में मनाथन। तो गुरु घासीदास बाबा जी बोले हवय कि मानव मानव एक समान के जो रास्ता बताए हे, ओला मोर छोटे भाई टिकेश्वर मनहरे, जनपद अध्यक्ष तिल्दा, अउ पूरा आसपास के हमर तिल्दा क्षेत्र के पूरा सब समाज के मिल के एक मीटिंग करिस। मीटिंग करके ये सोचिस कि सर्व समाज के एकता के लिए, सर्व समाज में भाईचारा बने रहय, ये बात ला लेके आज खरोरा राजीव नगर गद्दी धाम से 1 तारीख से पद यात्रा निकाल के 4 तारीख के गिरौदपुरी पहुंचिस। जगह जगह सर्व समाज के मन ह स्वागत करिस अउ आज हमन ह गिरौदपुरी पहुंच के सर्व समाज द्वारा महाआरती के आयोजन करे गे रहिन। एमे हमर प्रमुख रूप से सर्व समाज के व्यक्ति मन रहिस, जैसे खोड़स वर्मा जी, जेन ह वर्मा समाज के केंद्रीय अध्यक्ष हेवय, यादव सर जी हे, वो ह जिला के हमर अध्यक्ष हेवय, यादव समाज के, साहू समाज के भी रिहिस हेवय। अइसने हमर यादव समाज के, सिन्हा समाज के, कलार समाज के, सोनी समाज के, सबो समाज के, हमर छत्तीसगढ़ के जतका भी समाज हे, आज सब झन मिल के गिरौदपुरी धाम में हमर भाईचारा बने रहय अउ एक दूसर में प्रेम बने रहय। हमन सब मिलजुल के रहन, हमर लोग लइका मन ह तरक्की, विकास, उन्नति करय, अइसे कहिके बाबा जी के चरण में आके हमन ह प्रार्थना करेन अउ महाआरती के, हजारों के संख्या में महाआरती के आरती करके बाबा जी से प्रार्थना करेन। का नाम भैया आप मन के? मैं टिकेश्वर मनहरे, जनपद अध्यक्ष आप मन के विचार रहिस हे इसने? मेरा विचार नहीं था। एक्चुअल में क्या है, हम लोग सर्व समाज पूरा, हमन सबो झन बैठ के एक दिन अइसने बात करे हन, तो सबो झन बोलिस कि भैया चलो गिरौदपुरी दर्शन करथन करके। मैं बोला चलो पैदल यात्रा चलबो भाई सब झने करके। तो बोलिस ठीक है भैया चलथन करके। तो एक डेट डिसाइड होइस हे, तो हमन 1 दिसंबर से गुरु पर्व चालू होथे, तो वही दिन हमन डिसाइड करें, मतलब फाइनल करें कि 1 दिसंबर से ही चलबो पैदल यात्रा। अच्छा भैया, मोला एक बात पूछना रहिस हे कि ये जो संत गुरु घासीदास बाबा हवे, वो तो कोनो एक के भगवान नो हे, प्रत्येक आदमी के भगवान हे। तो आप मन संदेश देत हवा कि सबके भगवान हे, लेकिन काबर अइसना होथे कि एला मात्र एक समाज विशेष ले जोड़ के देखे जाथे? का है, बहुत झन ना गुरु घासीदास बाबा के जो बहुत सारा संदेश है, ओला जाना नहीं, पढ़े नहीं हवय, ओला पढ़ही, समझही, तो जो मन ह बोलथे कि ये ह सतनामी समाज के गुरु हरय, ऐसे करके, तो मन अगर पढ़ही संदेश ला बाबा जी के बारे में समझही, तो सब चीज समझ जही ओमन ह। अच्छा, ये जो जगह हवे, कितना महत्वपूर्ण रखथे छत्तीसगढ़िया लोगन मन बर, हमर पुरखा के याद रखे बर, आप मन बता सकत हव बारे में? का, गुरु घासीदास बाबा के जो महत्व है, ओला तो मैं बता नहीं सकूं, मगर ओकर बहुत महत्व है। आज आप ला छोटे से उदाहरण देना चाहत हव। मोर जैसे इंसान जो एसी से, गाड़ी में एसी, घर में एसी, सबो जगह एसी, घर में भी पानी पीथव तो मांग के पीथव। आज मैं ह गुरु घासीदास बाबा के आशीर्वाद से मैं ह अपन खर्रा, जो मोर राजीव नगर घर है, वहाँ सतनाम धाम मंदिर है, वहाँ से आज मैं पैदल 110 किलोमीटर आ गया हूँ और अच्छा हूँ। तो ओकर से मैं बड़े महत्व, मतलब ओकर ओहेल नहीं बता सकूँ मैं कि महिमा नहीं बता सकूँ कि कत्ता बड़े महिमा हमर गुरु घासीदास बाबा। अच्छा, और ये जो आप मन के जो पूरा कार्यक्रम रहिस हे, एमा कौन कौन समाज के लोगन मन सामने आइन, कौन समर्थन दिन, कौन प्रकार के कार्यक्रम रहिस हे, का का देखे ला मिलिस, आप मन ला कुछ अलग अनोखा अनुभव मिले होही करे के बाद? एमा सबसे पहली चीज तो पूरा सर्व समाज के हमन जगह जगह खर्रा से जैसे निकले हन, तो मुस्लिम समाज के, सिख समाज के, यादव समाज के, साहू समाज के, सर्व समाज के मन बड़े बड़े जो अध्यक्ष रहिथे, ओमन आके हमर मन के पद यात्रा ला झंडा दिखाइस हवय। अउ जगह जगह हमन जैसे आत रहेन 110 किलोमीटर में, हर जगह, हर 5 किलोमीटर, 10 किलोमीटर में पूरा सर्व समाज मन मिल मिल के हर जगह स्वागत करिस हमर मन के पद यात्रा के। मतलब आप मन लगथे ना कि छत्तीसगढ़ में ऐसना जो भाईचारा बर यात्रा हवे, जो लोगन मन ला जोड़े के बर ऐसना यात्रा हवे, वो होना चाहिए, लोगन ला बिल्कुल होना चाहिए, बिल्कुल होना चाहिए। काबर कि गुरु घासीदास बाबा एक ही चीज संदेश जो दे हे, एमा सबसे महत्वपूर्ण संदेश हे, मनखे मनखे एक समान। बिल्कुल। यही संदेश ला लेके हमन आज ये पद यात्रा ला 1 तारीख से 4 तारीख तक के रखे रहेन। जैसे एकर बाद कुछ कार्यक्रम होने वाला है, पिछले साल कुछ होए रहिस हे, अउ कुछ आप मन करिहा ओकर देख देख के ऐसे कुछ? अब जैसे गुरु घासीदास बाबा चाही वैसे वैसे हमन करत जाबो। बिल्कुल, बिल्कुल। जय जोहार, जय सतनाम, भारत माता की जय। जय। संगी हो, मनखे मनखे एक समान जो हमर छत्तीसगढ़िया पुरखा मन कह के गे हे, हमर भगवान मन कह के गे हे, हमर गुरु मन कह के गे हे ना, वो बात ला, वो उदाहरण ला साबित करने वाला जो भैया हवे हमर संग मौजूद। का नाम भैया आप मन के? पेमेंद्र साहू। भैया, आप मन मतलब कहाँ गे रहे हो? पहले बता दो, कितना दिन लगिस, बताओ थोड़कन। पहले तो भैया मन ला, सब मन ला मोर जय श्री राम अउ जय सतनाम। बिल्कुल। मैं अयोध्या धाम गे रहे हूँ, 29 दिन के पदयात्रा रहिस मोर। प्रभु श्री राम के जब प्राण प्रतिष्ठा होइस हे वो समय, अउ आज हमर सोनू टिकेश्वर भैया के नेतृत्व में बहुत अच्छा कार्य करे कि हमर ला इहाँ तक आए के मौका मिलिस। अउ अइसने भैया से निवेदन है कि हमेशा सतनाम ला एकजुट करे के, हर सर्व समाज ला एकजुट करे के कोशिश करे। अउ हाँ, मतलब एक बताओ, कितना किलोमीटर आप मन तय करे हो ये पूरा यात्रा में? 110। नहीं, नहीं, आप मन अयोध्या जाकर अयोध्या धाम में 775 किलोमीटर के मोर यात्रा रहिस हे, 29 दिन में सफल होइस हे। हाँ। ओकर बाद 110 यहाँ ले आइसे? नहीं। अच्छा। वो उद्घाटन समय के रहिस हे, वो अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। मतलब आप मन 750 किलोमीटर पैदल चल के तय करे हवा। और भैया जो हवे, उदाहरण हवे हमर समाज में एकता के, हमर समाज में भाईचारा के, और जो भैया मन रैली निकाले हवे, जो यात्रा निकाले हवे, भैया मन, आप मन भी, मैं चाहूँ कि आप मन जो यात्रा निकाले हो, बहुत अच्छा संदेश जात हवे, तो आप मन यात्रा के जो अंतर संदेश होथे ना, थोड़ा बता दो दर्शक मन, ताकि वो मन सुने बात ला। अब मनखे मनखे एक समान के जो संदेश हे, वही हमर मेन उद्देश्य हवय कि हमन पूरा सर्व समाज एक हन, कोई हमन ला अलग नहीं कर सके, और हमेशा एक साथ रहिबो। ठीक, संगियो, मैं कहना चाहत हूँ कि कई बार कोनो यात्रा यात्रा कस नहीं रहे, कोनो रैली रैली कस नहीं रहे, संदेश कस रथे आम लोगन मन बर, आम जनता मन बर, कि आप मन एला देखव, सीखव कि मनखे मनखे एक समान मात्र एक वाक्य नहीं है, ये जीवन जिए के शैली हवे। ये पूरा रैली में अपन का राय है, ये पूरा घटना में अपन का राय है, तो यह कमेंट बॉक्स में। मैं कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर रायपुर।